Selesai? Selesai. Selesai. कहाँ गइलन सही? Selesai. बिचा बिया बोलत नाही. Selesai? का हो? कहाँ बर? के कहाँ बर? तोहरे मरद आल के घरे नहीं खन हम का जानी कहाँ गइल बरन घरे नहीं खन आवत तारन तो कह दियो कि अकेले माजा ना मर गलू हां घरे नहीं खन ढेर दिन बर्दाश्त कइनी अभी ना होई सब जमीन में से आध हिस्सा लागी तू हिस्सा के ढेर दिन माजा मर ललो अभी ना होई तो तू जान लो मन के मिठाई मने में रखी हो अब जमीन में से तारा एको दूर भेटाई ना हां ये कदर ना बैठाई छाव चोदताई बुझाता कि हम दहा के आइल बनी हाय राम नारायण एगो उनके के पैदा कइले बाड़न हाय हम तो सोचत नहीं हो कि खाली जमीन में से हिस्सा लागी लेकिन ना अब तो घरों में से आधा हिस्सा लागी देखो तनी कौन हिस्सा नहीं देत अब जो ना हो के नु तो उन्हें होई हां हां जो चाहता रहनु तो उन्हें तार पूरा होई कौन हरे का कहता हई देखो हई दो गालावा इहे हो घरुआवा आलबा हिस्सा लगावे फौजी में हिस्सा ले मेरे अरे जमीन में हिस्सा लगा खतियार बड़े तोर जाते मिल गल बनू उहे तोरा खातिर ज्यादा बा सपना मत देख सपना हम नहीं के देखो सपना तू देखो तारो बेईमानी करे के एगो बात जान लो अगर जमीन में से आधा हिस्सा ना लगो तो हम भुला जाए कि तू हमार बड़ भाई हो अलग से बतियाओ अलग से बतियाओ बड़ा गर्मी बारे तो गर्मी में ना रही तो काथे में रही हां याल बतो गलवा झगड़ा के मुंड में हां तो जन चाहत तरन उहे होई अब का बुझे तारो का करे बे का करबे रे कौन करबे मर्डर करबे कह देनी के जमीन में से तोरा एको धूर ना मिली त ना मिली खून खराबे के नाम मत लो अगर जो ऐसा न बताइनु तो तारा के कटबो मत करी हम कटबे तो गलवा ते कटबे हां बाते अरे तारा ऐसा बेईमान भाई के मोर गोले में भलाई बा द्वार पर आके कटाकटी करतई तो गलवा कटबे ते घरुआवा कटवाई तेरा के लोग तेरे भाई पैसा रे हां लिया ना काटो ना हट ए जा मार के जल्दी बका है तो गलवा थोड़ी फरसा थोड़ी सोना छोड़े के हे हिस्सा दे तरी रोक ना अरे फांसा चलाओ तारा फांसा हां अरे मेहरारू के तलवा चटेला फांसा चलाओ तारो इतवार के दिन फैसला होई इतवार के दिन ए पंचायत आवाल घाट होई भाग यार भाग भाग हो दो है से गलवा हमरो हिस्सा का दो है से तो याद रहे लगी जल्दी भाग यहां से अरे तुम जाते बनी चल दो है से तो गलवा है जल्दी पंचायत करे तार पंचायत छोड़ाए हम सब पंचायत करे दो गला कोही का हरामी घरुआ सार आधा दिन से पोस पाल के बगा को दिन तो असर हिस्सा चाहिए हिस्सा अरे बाप रे बाप देखो कोनो भरोसा बा हैं कब रात के गट कूट देवे अरे हो हम तो कहता नहीं कि फोन लगाई लइका भिड़ी आ लइका के बोलाई दे फोन दे वो आया तो फड़ी है सन हमरा गान में ता शक्ति बा हां हेलो हां कहाँ बार सो द्वार पर चोर के जल्दी हो सो ट्रेन धोके यहाँ होकर बल्ला भाड़ा ढेर हाँ आ लखन मारा मारी करे वो तो कहो कि फेंसा खींचा खींची भल तनी झटपटर भल लेकिन बच गल आ तो मारा मारी मर्डर हो जाए हाँ अरे ओका देह पर सारा खून सवार बा दो जल्दी आओ सो हिस्सा लगा होती बेचैन बा चाचा तोड़ हाँ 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 ठीक बा
अब सर तारे के हिस्सा देता नहीं का कहलक हो? अब यहाँ काले ट्रेन भरियन सब ठीक बा। आवे दे सरौ हिस्सा लेबो तारे के हिस्सा देता नहीं आवो आवा सरौ काबो तो अब बेंगा ना मनियानु उनका का मार है के पड़ी का बनी का अबरेल बनी अरे फेसा निकाला तोरन फेसा अरे ओकरा ऐसन बेईमान हम दी के एकदम मार है के पड़ी ए जी हम तो कहता नहीं हमरा दोनों भाई के बोला ली आ तो फिर से निकाल ली रहन अब बहन कुछ हो जाए तो ना ठीक कहत है फोन लगाओते बे बोलौले एंगा ना फड़िए फेसा निकाला तोरा तहारा के तो हम बतावत नहीं बताओ देने हेलो हाँ हाँ खुश रहो कहाँ पर अरे तुम्हारा क्या बहुत जल्दी हाँ हाँ अरे एकदम जल्दी तू लोग आवो लोग जल्दी आवत तू हाँ आ तो अरे ना फिर से करके मार के फिर गल अरे ना अरे ना तू आवो लोग भी है ना एकदम हाँ आवो लोग जल्दी तुम्हारा के एकदम पंचायत बा तू अकेला समझ ले बरन सब हाँ आवो जल्दी ना ये नानू मनी हो आ सुना आवो तान सब दुनो हम लिया तनी एकदम मीठा बना के बढ़िया से और के खिया पिया के ओकनी के दुनो ओकरा के टाइट रखो हां आवे दी खिया के टाइट रखो तनी ना तो आवे दी ना आवे दी काहे चिंता कइल बनी आवे जा तनी लिया बे ठीक बा येंगो नाम मनी होन बैठी सरपंच साहब बैठी। का हो महेश काहे खातिर पंचायत बिटोर ले बड़ो पंचायत में सभी लोग के हम प्रणाम करतनी सरपंच साहेब पंचायत हम यही ला बिटोरले बनी कि बाबू के मुआला 3 साल हो गए अब हमरो लड़का सियान होता अब खर्चा रोकेला नहीं के मुखिया जी दिल्ली और कलकत्ता में अब कुछ नहीं के रखल जोन कमिनिया ओजा बा उहे उजे बा सरपंच साहेब हाँ बाबू जब से मरलन भैया से कुछ ना कहत रहनी हटे मुखिया जी बाबू के मरला के बाद भैया हमरा का घर से निकाल देलन जितना झूठ बोले बनू बोल बोल सब झूठ सच ही जा सरपंच साहेब हाँ बात के पकड़िएगा भैया के जौन मन कइलक उ देलन हम कुछ ना बोलनी ते ना बोलत रहे तोर में हारू जोहर उगलत रखेनु देख ली मुखिया जी हमारे मेहरान के पोर्टल करत रहनी हमरा मेहरान ले कौन सीधा साधा कोनो मिली अरे तो गलबा तोरा में रहल के साथ घर के पानी कोनो पीले बा देख ली सब ठीक कहता ठीक कहता इतर बा ठीक है कहता और खराब कहता नजर में गुल ठाड़ा उड़ावत चलत रही। चुप कराई सरपंच साहेब चुप कराई नहीं तो बवाल हो का कर बे देख ली सरपंच साहेब हंसी रहो गर्मियों मत बारह में के तब रखनू चल होने बैठ ए पाहुन मनैबा बौका के लोग जो फरियाद दे सब लोग आयल पे फरियाद खातिर नु अब अल्लाह जला आज बानी सब दोनों भाई यही जा बार के गतान को दम ए दोनों भाई के नाम ले बा तो ले गाड़ फाड़ दे अस्ती रह पाहुन तो बवाल हो जाई सरपंच साहब मनाई दियावत है तो गला ए सब बाबू ज्यादा है बोला याल भाई मार ए जे मारे लगो सुनो लोग गाड़ी हो हम गया बातवा गलवा सुनाओ गुंडा बोले भाई गुंडा मुखिया पंचायत में हवा बुआ को बहुत बकला काट दे चलो लड़का के हमरा बहुत गला कही का जी अपना पाउन से सरपंच साहब मनाई के ये जो बवाल हो जी सरपंच साहब खोलो रहे ए पंचायत गुंडा बोले बा शंभू अपना मेहरारू के मन करो पंचायत बिटोराइल काहे खातिर बा आय पंच काहे खातिर बिटोर ले बड़ो जब अपने में फरियावे के रहे लड़े के रहे आई मुखिया जी सरपंच दूगो गांव के आदमी के काहे ला बिटोर लो अरे बा अपने में जाई सब निके पूछी रहुए पूछी ए काहे ते बोलत रे
हम बोला तनी मत बोलो हाँ सर। दुगो गुंडा लियल बा ओकरा के नहीं कहत सरपंच नहीं साहब नहीं यो माना हाँ? करो यो माना करो वो हाँ मत दुगो बोलो गुंडा बोला के लियल बा कहता हम मारे के हमरा लइका बा के चुपचाप रात में रहो भाला नहीं चला तेरे लोग भाला ही चला तेरे सब लोग लोग बातें को पता पता मत छोटे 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 मत बोल हाँ तो महेश का कहत रहल बोला। सरपंच साहेब जौन भैया के मन में आलू तौन देलन 4 बीघा जौन खेत बा ओमे से मात हमारा के 5 कट्ठा दिले बरनी और वहू में कुछ न जमे एही में प्रति पड़ल बा बताई। हाँ शंभू ई बात सच छ। अरे तो घोड़ा आलू को जामी खूब देख ली के बोल मारा खेती में गाछ से खर्चा करी होला ही ना तो कहां से आए बात गलती कहता नहीं मुखिया जी कल इहे बात कहे खातिर इनके घरे गइल बनी हम कि सारा जमीन में से आधा आधा हिस्सा लगाओ लेकिन ये दोनों बेकत फारसा लेके हमारे पर चलल बा लोग मारे। साफ झूठा बा तो गला बा साफ झूठा ए मत ना गंगा करो। जी तू खेल सच्चा जाता बारू तू सच्चा बारू सच्चा काइल बन सरपंच साहब देख ली मुखिया जी पंच के साथ नहीं गरियाव त उन्नतिए पंजिया सच्चा भइल बन। है तो तू गुंडा लेके चल मार हां पड़े आतु का ए छिला फन करू। तहार बौधा का करत देख लो ए शंभू ए चुप रहो ने गाय पाऊ पाऊ कर ले बड़े चुप रहो बोला महेश और का बा। सरपंच साहब हमारे कहीं दोनों बेकत ढकेल ढकेल के बाहर निकले बा हमसे सब झगड़ा के जाए मुक्ति भी मार तो गला बा मत बाबा ज्यादा मत की कहबे बाबा पाप बाबा का मांग के पूजी बा देख ढेर बोलत रह तू ढेर बोलत रह शंभू ए के चुप पाका रहे में सबही जगह के बीते ए, चुप ना चिंता नहीं करो अरे तू मालिक बड़ा कि तार लइका मालिक बा। पानी के चुपचाप रह तो ओ है तो जो सरपंच साहब बाहर नो मुखिया जी मारी बाहर तारा मुंह में ताला लागल बा हंसी रहा सब ए ना मना करबे तो बढ़िया हो तहार बढ़िया बा तहार चुप रह लो काछे चुप रहो देखी देखी सरपंच साहब देखी ए के कलर धड़ धड़ करत लोग ए लोग के इज्जत ना की ना। इनकर बढ़िया बांस बैठ गुंडा बोलैले बा कवम बंधु आ एको जना ना चुप होगी यहां ए चुप रहो तो उन्हें चुप कराई हम बुझाता तार लइका हाथ में लइके शंभू आ देखो सार एको के कहता नहीं महेश वो मर्डर करावे खातिर सार के बोला चुप कराई मुखिया जी हमें कुछ एक से मत बोलो तनी उल्टा पलटा एक से बात सार के हाँ, बोला बात हेगा मोटका मोटकी कहत रे अबे चुप कराइबो कि ना। चुप रह चुप ए रह हट रे हट चल तो सर के देखी कहत मोटका मोटकी करत था आई हरी कहता चल जन साहब के पंचायत में खाना दरोगा से आ फरियाई कुछ ही का दिक्कत बा का हो शंभू जब ये सब करे करे तो हमने के काहे ला बोले बारो हमने के जाता नहीं सदो ए मुखिया जी हम पंचायत के बिटोड़ ले बाबू वो समझो ना ना मुखिया जी सरपंच जी बैठ लोग रो सब ई समाधान करके जाए के बारे लोग के अब हमनी में एगो ना होई ए भाई वो समझाओ कोई परिवार के अपना लबर लगना बोले के सबको समझल बा चलो अपन देखो ते समझाम ना हो 76 के हे ए मत न बोले अधिकार चुप रहो का हो शंभू महेश के हिस्सा काहे नहीं खाते। मुखिया जी एकरा से ये पूछे कि बाबूजी के का कोले बरन बाबू के सेवा टहल हम हमार मेहरारू के ले बिया आ यहाँ तक ले कि किंकर काम क्रिया कोले बन हमनिए के ई का कोले बा ओकनी के कुछो कइले बारम सो आज तक ले कहियो को करुगो तेल मरले बारम सो आज हिस्सा खाली लेडी के फटाफट तेल बा। मार मार के जियले बनी हम महेश कुछो नहीं खन देले कुछो ना कुछो नहीं तो बाहर रहो तो लखल मेहरारू बुढ़ऊ की लाभदा से मारत रहली ह बुढ़ऊ की लाभदा दिखात रहली ह कन्नी हम लाभदा से असल मार कहानी बा हां तक तूहे नु राम नारायण के लइका हो हम थोड़े बनी हैं लड़का हवा खाली नाम खाती काम खाती ना जानलो हौ छिनरी दुगो भाई के बोलले बिया मार करे आ तू बौधा बहिरा के बोले बोल नहीं खू दिल्ली से बोले बारू तो हर चौर फाड़ आज दी मतलब फरिया ता छोड़ दिहन से हमर भैया बा हां तो है ये समझ ली लसाड़े लगम पूरा ट्रेनिंग ले लेगा। ए शंभू ये सब कारोबार करेला बाहर में। शंभू का हो महेश इहे बात हो तू अपना बाबू के सेवा टहल लइखा कइले सरपंच साहब अरे इनका ऐसा बेईमान भाई
खोजला से ना मिली। बाबा बेईमान बेईमान जा चढ़ जा बेईमान बाबन ए, चल खरो अरे जाए तो छोड़ ना रे। अरे मना कर ना सरपंच। मुखिया जी बाबू मार हम तो हम तो ना रही। हम ओइनी बिहान भइला दूधा के दिन सरपंच साहेब ई जौन जौन सामान कहलन तौन तौन लिया के देनी। हमरा से कहल हम 10वां के दिन किए महे पैसा नहीं खे ओ दिन के सब खर्चा हमार उठावल हो। सरपंच साहेब यहाँ तक के कि 7 टिन रिफाइन चीनी आलू और बेसन हमरा देवल हो। अब तब ही बेईमान हमदी कहता कि एक पैसा नहीं खेले। बेईमान बेईमान मत कहो ये कबे से कहा के खत्म काम ठीक नहीं हो कौन चाल में पंचायत फरिया में खातिर तार लोग झगड़ा देखे खातिर का मुखिया जी का हो रानी के समझाई पहले पेट्रोल मरी के संभरना तू साहब महेश तार मेहरारू बहुत बोलता चल रे। काहे होय नहीं बोलो शंभू ऊंचू बारी ई पंचायत आज ना फरियाएल छोड़ दे मत बोल हाजी मुखिया जी हाय तू गुंडा ई पंचायत अगले एतवार के फरियाई हाँ ठीक बा चले के अगले एतवार के फरिया चले के। बुझाता कि तू लोग अपने में लड़ के कट के मर जीबो हमन के फसैबो मुखिया सरपंच के चलो चली मुखिया जी मर्द बनती हां चली चल ठीक बा तोरा ठीक के बा, बॉडी जाई। मार मारे जाई अगले तुम्हारे करो ही। रानी की का हो महेश मुखिया जी देखाई नहीं खी दे ना इन्हें का सरपंच साहब मुखिया जी के घर तो गए नहीं हम। अब वहां जाके पता चलल उनका लड़के से हम पूछनी हो तो उ लोग कहलक कि पापा तो गल बरन चेंगनी पर। अच्छा अब वहां शायद कोनो समस्या बा तो अब उ लोग कहलक लोग की देर होई यही से हम चले नहीं हो। अब रौरा लोग बानी तो रौरा लोग कुछ विचार करी हिस्सा बखरा हमनी के सही से लगा दी। ठीक बा कोनो बात नहीं खे का जी शंभू जी बोलल जाए। का इहे बात हो तारा लोग के हमनी के आइल बान सब पंचायत फरियावे तारा लोग के झगड़ा तकरार देखे हमनी के नहीं खिसाए कि अपने में लड़ जा मर जा कट जा ओ खातिर पंच नहीं खा तू बिटोर ले जावना खातिर तू पंच बिटोर ले बारो ऊ काम होगा के चाहिए। पछिला पंचायत में तू लोग एको जना पंच के बात नहीं खमन ले दोनों भाई आज अगर जो उससे करबो तो तार लोग के पंचायते में रह जी हमन के चल देम सब समझा तो ये थाना पुलिस दरोगा से कैसे होई खर्चा करता 2 रुपया कहता 10,000 रुपया देले बानी। तू चुप रहो सब सुन ले बानी हमनी के और तो ठीक है बा। ना सरपंच साहब अब मैंने झगड़ा तकरार ना होई। अब जौन निर्णय निकाल देम वो हमनी के मान लेम सब। काची हम निर्णय निकाली तार लोग में अपना में संतुष्टि बा दोनों तो बेटा एक बाप के हवा तो पंचायत का खातिर बिटरा तरो जबकि पंचायत के तू बात नहीं खमानत वे तो हम चाहता नहीं। जौन गलती भय बा वो गलती के ए क्षमा लड़का तू चुप रहो अब क्षमा कर दी सरपंच साहब। अब जौन रोड़ा कही वो हमनी के मानम सब। हाँ क्षमा वही घड़ी होई जब पहुंच के तू लोग बात दोनों भाई मान जीब तब ना अब हमनी के बात सुनम सर राहुल। का हो शंभू ये महेशवा झूठ बोलता बाबू के काम में आधा पैसा नहीं खे देले अरे सरपंच ई साहब का कही हम कहता नहीं हम कि एकदम झूठ बोलता एकदम पूरा सच बोलते बारे से पूरे परिवार में सच बोलता सो तोहनी के तो। ए शंभू तू मरद हो कि तार मेहरारू मरद हई या तो तू बोला ना तो तू अपना मेहरारू का बोले तो अरे तो हम तो मना कर देते देखा चपर चपर करते हैं रे। बंद कर मुंह मत बोल पंचायत नु बा। हाँ सरपंच साहेब बताई है दोनों आदमी मिल के एक आदमी के तबाह कर के धइले बालो पटीदार का हो। पट्टीदार एक आदमी के तू अकेले मुआ देबो ए बबुआ है तू बेटा से लाठी भाला निकलवा होता लोग मारे खातिर बताई तो
अपना इनका के मावता लोग के देखो ख इनका के मारो मारो लोग ओदी फेर से निकाल देले रहा मारही के बात कहो यो तो मावत बा हां ए शंभू झगड़ा हो जाई अरे बंद कराओ ए भाई भाई देखी रहोगे सामने कैसे कौन करो तू को राज मत बोल तू अतः विदिया दूध का धोआ बाबू आ हम माविए खवा पिया चुप रे मुझे चुप। सरपंच साहब मतारी अब बेटा एक घाट के पानी पी के बैठल बाड़न सर। हाँ रे दो गलवा हमनी के तो एक घाट के पानी पीले बनी सो आ तोर बहिनिया तो 76 घाट के पानी पीले हैं। तू बचल बारू तू बचल बारू मार बोला तारू ते काहे बोलत रे बीच में रह दे। और सुनत ही हो दो गलवा की हाँ रे 76 अपने 76 घाट के पानी पी आ हमरा के कही ये सब बाकी बा बन कवा वो घेबो तवो वो ए शंभू महेश अपना अपना मेहरारू का माने कराइबो कि पांच उठ के जाओ रे तो कब से कहता ही कि तो चुप रहो जब कौन सा बैठले बारा तो सुनत ही कौन लबर बीच में बोल देता रे चुपचाप ना रहबे काहे लबर बोलत रे सरपंच साहब मुंह मरा बेल बनोन चुपचाप रहला से तो ही नतीजा देखो नहीं खो काहे बोलबे हैं? भाई कहती है माने में थापर गल्ला कहिया के बात कहिया उखर के आ गए तू बोलतन से तो कुछो ना आ हम बोलतन तो सरपंच साहब के फटे लगता हैं। ए शंभू तार मेहरारू बारा उल्टा पल्टा बोला तारी ठीक काम नहीं खे। हाँ हम तो लबर बोलते बनी तू तो ठीक बोलत रहन सर रे ते चुप ना रहे चुप रह पंचायत होके दे के ना हम तो चुपे बनी आय वो कोनियो के चुप कराई चुप रह रे चपर करता है लस का हो शंभू महेश तो कहत रहन कि बाबू के काम क्रिया में आधा पैसा देले बानी तो जमीन जायदाद में आधा आधा काहे नहीं खा बांट के दे। अरे सरपंच साहब रउआ नहीं जानत ई छोटा एकदम झूठ बोलता। हाँ मानता नहीं कि काम क्रिया में एक बोरा आलू देले बा का खाली एक बार आलू देले रही हैं अरे जार बेमान कहीं का आई हई तेल चीनी बेसन के देले रहे अरे तोरा इसन बेमान भाई रही नु तो काम कोई तरह के सरपंच साहब देख लिया मुंह पर बोलबे चपर चप्पड़ हम बोला था नहीं अरे जा बेमान जा। ए सरपंच साहब हमरे बात सुने कि हम ऐसे जाएं ए महेश तू चुपचाप रहो शंभू के बोले दो बोला शंभू बोला रोक हम तो हिसाब बताओ तनी हिसाब खोलो तनी और रउआ बताए सरपंच साहब एक बोरा आलू दे देला से 84 खाली बाबू के काम में 84 क्यों रहे 84 अब पतल पर कौन ऐसा आइटम ना रहे कि ना चल रहे सरपंच साहब अब आइटम सुनी का बनो रहे 2 किस्म के सब्जी गन्नी कुनरी का चार आलू का चार दही चिउरा मारा ओकरा बाद दू गो करिया काउ जकर रसगुल्ला जन्नी ओकरा बाद खाचा देखी बलिया से मिस्त्रिया रहे हाथी के कान लेखन पूरी पड़ रहे वो पूरी एक आदमी 5-5 गो खाए पतल तकले लोग चाट गल जन्नी अब हम का कहिलुआ से पंडित के कर कपड़ा जन बा नौ तरीके सारा चीज हमरा जिम्मे रहे ई का करता ई का देलक जो ना हमरा खर्चा भइल अब हम का कही अपन दुख सरपंच साहब इनके से पूछी कि इतना भारी काज करे खातिर कहां से पैसा आए रहे। सरपंच साहब एकरा ससुराल अगर हमार ससुराल कंगाल नहीं थे जन्नी हमार सार दोनों सौदिया रहलन सौदिया उहे दोनों पैसा देलन सो त काम क्रिया में लागल जन्नी ई का छोटा बतियाई अरे जोर है बेईमान तो साफ दंगा है जाता रे। सरपंच साहब बात के पकड़िएगा जब सारा इनकर सार पैसा देले रहे तो बाबू की अंगूठी या सिकड़ी और माई के गहना कहाँ गए। जब हम गहना के बारे में दोनों बेकत से पूछले बनी तब ये बेकत कहेला हो कि हम गहना बाबू के काम में बेच देले बनी। आज काम के हिसाब होता तो ये कहता रहो कि हमार सार सऊदी से पैसा भेजले रहे तो गहना भइल का। इनका इस झूठा बेईमान भाई दुनिया में खुजला से ना भेटाई। आज जब हिस्सा मांगता नहीं तो गार फटता आए अब हमारा घर जमीन में ना
माई बाबू के कहना में भी अब हिस्सा चाहिए। रोक अब तेरे को हम हिस्सा दिवाओ तेरी रोक हिस्सा ले बे सब हिस्सा आओ आओ चले। आप हिस्सा दिवाओ तनी दे तनी आप दे बड़े हिस्सा ले खर्चा कर बताने फट जाता हिस्सा ना देबो हिस्सा और मोटर होई मोटर प्लीज सरसो कते कता सरे इधर इज्जत हम माटी मिल करे मार के करता उठाओ अरे मारे अल्लाह से मारे मारे बाप भागलो ई झगड़ा हमनी के बस के बात नहीं करी हमनी से झगड़ा ना फड़ जाई ई झगड़ा कूद को छोड़ी के बात बा भागो कपार तो फड़ दिलो तो रे कर देना अरे बाप रे बाप अरे बाप बेबी कपार फड़ दिलो बाप अरे बाप रे बाप हिस्सा लागल हिस्सा दिया गल काने पौसा कोलिया काम बोले ले हिस्सा ले हिस्सा ले अरे बाप अरे को बता अरे बाप कपार फाड़ देले बांस कपाट फाड़ देले बांसो चुप रह दीजिए चुप रहो बहुत बढ़िया भइल अरे सारी का कहता रे कि बहुत बढ़िया बोल हमार कपार फट गली अरे रउआ नहीं खिन जानत हूं अब मजा आई हाफ मर्डर केस ला जाए 307 ठीक बा एकनी के गार ना फाड़ देनी तो हमारे नाम को ऊपर धानेवा ना ठीक बा चली पहले रउआ हॉस्पिटल चली पहले विजेंद्र भी ले चलो सारे बाप विजेंद्र भी सब सुने ला नहीं थे पहली जाइए थी में सबर में आए हो तो दो गालवा के तो कपार तो फाट गई गइलन सब केस करे अब का हुई अब का हुई अरे बहुत से चुप रहना हम बारी नु कपार फाट गल तो का हो जाई आवे दे हम सब देख लेम चुप मैं चुप जेबे नु जाई भाई जोन भाई अरे आज क्यों जेल जाला जेल आवेला ओके नु जा ओए नाती चल जो तो भीख मांग के का खाए हैं हमें रहते थे भीख दो बड़े चुप रहो लाल बड़ा मत बोल चल चुप चल खाना पीना बनाओ फटाफट भुजिया बनाओ आराम से खा जाओ जोड़ हुई तो देखो जाओ। चल चलो